एकदम मौसम पकड़ ले बा। पब्लिक भी एकदम उमंग में नया बा, नया खून नया जोश। एक बिहार के एक भाई से बात करते कि माने का कहल चाहता है बिहार के विषय में। बिहार के विषय में हम का कहीं, सबसे पहले जितना भी भोजपुरी बोले वाला आदमी बाड़े उतना आदमी के पैर छुके प्रणाम, गोड़ छुके गोड़। गोड़? हाँ। अच्छा, पैर छू के प्रणाम, गोड़ छुके गोड़ माने एकर मतलब कि लागत नहीं। अच्छा, माने माने गोड़ लागत नहीं सबके। तनी हमनी के कॉमेडियन लाइन के आदमी हनी जैसे अधवे बतिया कह देंगे, तनी भाई लोग का मनोरंजन हो जाए, यानी एंटरटेन के दुनिया में माने वो सब रहे ना जाइए ना। हाँ हाँ हाँ, ना जरूर जरूर यही लाइन में पटले बन जाए। अच्छा, माने एंटरटेन कॉल भी जरूरी बहुत बढ़िया होला, लेकिन जिंदगी में हंसर खेलल सबसे माने महत्वपूर्ण मानल गइल बा। अच्छा अच्छा, हाँ हाँ ना, सही बात बा। ऐसे कि रंग रंगीन दुनिया में अगर आदमी रहे तो ओकरा माथा पर टेंशन ना होखेला। ना ना, टेंशन लेला के कौन जरूरत नहीं खे। बोली क्या करे आइल बानी, माने कौना विषय पर बात करे? बात हम करे आइल बानी कि रउरा था बिहार के बानी। हाँ, बिहार से बानी हम। रउआ बिहार से बानी, तो ये बताएं कि अभी बिहार में चुनाव के माहौल बा, आरजेडी के रउआ मानता नहीं कि बीजेपी सरकार के? हमनी के बिहार में सबसे महत्वपूर्ण दुई को सरकार रहे पहले, एनडीए जेडीयू या जेकरा के आरजेडी कहल जाला। अच्छा अच्छा, लेकिन दू गो मिल के हमेशा भैया दोगले भइल बा। माने ऐसा वो कहता नहीं। हाँ हाँ, एकदम खुलियाम पड़ू कि दू गो हमेशा दोगले होला। दू गो के जहाँ काम हो जाला वजह दोगला होला। अगर दोगला ना रही तो आज बिहार में माने बहुत काम आगे बढ़ रही। यानी बिहार में रउआ कहे का मतलब है कि बिहार में कुछ काम ही नहीं खेबे, जीरो पर बा। आज दोगलपन ना रही तो हमनी के 2000 किलोमीटर थोड़ी छोड़ छोड़ के अती जाए। यानी मैंने वो प्रदेश में कमाइल बनी एक वजह से कहता नहीं ना। देखते बानी कहीं माने प्रूफ रहा, देखते बानी कम 2000 किलोमीटर। अच्छा, हाँ, मैंने गाड़ी के चाबी रउआ दिखाओ तो नहीं कहना प्रूफ में। और प्रूफ ये बढ़िया काम उतना दूर से ड्राइविंग करे खातिर आइल बानी 2000 किलोमीटर, तबे ना रुआ से भेंट हो गल। हाँ हाँ, ये बात वो सही कहता नहीं कि हमने के मिलन तो भइल बा 2000 किलोमीटर दूरी पर। हाँ, तो हम रउआ से ये पूछल चाहता नहीं कि अभी फिलहाल में चुनाव प्रचार के समय चल रहा गाँव में, वोटिंग होता, लेकिन वो बताएं कि माने कौना हिसाब से होता है, और तीसरा क्या होता है कर हम ये बताएं। तीसरा एगो जौन सूरज आइल बड़े। आप पहले सूरज तो बहुत धाकड़ पार्टी हमारे, बड़ा नाम सुन ले बानी हम। धाकड़ हड़े, लेकिन धाकड़े हम उनको बारे में बात कह देते नहीं। अच्छा, मिला जुला के दूगो तो दोगला रहबे कइल, लेकिन खिस्सा में सुन लो कम की 3 गो के मती आ काम को हो गल गति, तो वही तरह 3 गो के मती आ बिहार के हो जाई गति, कुछ होखे वाला बा ना। माने रउआ कहे के मतलब बा कि माने बिहार के गति हो जाए तीनों सरकार में के भाई तो। हाँ, 3 आदमी के मती एकदम गति हो कहीं के बारे में शक नहीं की। माने जो बाचल बतन वो अब ना रही। हाँ, एकदम ना, जो बाचल बात तो ना रही, काहे कि तीसरा के वही ना दिहे लोग, ये दू जना मिल के आई 2 जना कुछ कहले ही नहीं खन, तो गति ना हो जाई। अरे भाई, नीतीश कुमार 10-10 रुपया बड़ा सुनीला सोशल मीडिया पर के मेहरान कुल देले बड़न। मैंने 10,000 रुपया से का कहले कहता जाके धंधा खोल दो, आई खोल दो, तो मैंने बिहार के का मैंने गुजरात वाला इंडस्ट्री का समझ ले बड़ो। गुजरात में जैसे हर जगह कौन चीज लगा देव तो बेचा की ना जाई, या कौन चीज के धंधा खोलब तो चल जाए। तो नीतीश कुमार जी से हम यह पूछल चाहता नहीं, अमित शाह जी से, तो का बिहार में मैंने कौन ऐसा धंधा खोल दिया कि मैंने चल जाए? खूब रुपया वाला आदमी मैंने तो मछली पालन, तो वही पर कतर के कैंसर होता, मछली पालन मत करो। मुर्गा पालन, तो ओकरा में कौन तो बीमारी अवतरियो करता नहीं, दबा जाता अपना मन, तो कौन धंधा खोल जाए भैया 10,000 में? यानी कहे के मतलब बरोबर कि साफ शब्द में कि 10,000 में कौन लोग व्यवसाय हमने के देता? कौन धंधा खोल हम ये पूछल चाहता नहीं, तो तू अपने से धंधा खोल के काहे नहीं कर दे? इहो बात रहो कहल ठीक बा कि जब होता ना 10,000 पर धंधा खोलता तो तू ही धंधा खोल, हमने को में रही जा करी। हाँ, हमने के 10,000 के का जरूरत बा? वो 10,000 काल ब्याज जोड़ के लेबो। अच्छा, कहे के मतलब है कि 10,000 ब्याज के सहित वसूली कल जाई। अच्छा, मेहरारू के नाम पर काहे पैसा दिया बुरबा के बनावे खातिर ना, मरद के खाता में काहे न छोड़ला? अच्छा, ये मरद लोग तेज होला ना। मरद लोग धास दे के खास देवे के पड़ी, ऐसे नाच छोड़लन जाके लगे 10,000 रुपया वापस करे। यानी कहे के मतलब है कि मेहरारू के में बहकावल गई 10 रुपया दे के, मरद के 1 रुपया काहे नहीं मिलल? मेहरारू इतना बुर्बक थोड़ी होला केहू। नमस्ते, प्रणाम। ए चैनल के आप सब माने सपोर्ट करिए। नमस्कार, प्रणाम।